के अपन दाढ़ी सब सुना ना हो ले ले बाटे बुलेट ये गाड़ी रख सीट करावा के अपन दाढ़ी घूमेला खोल के उ शॉट के बटनिया देख ले वो करा के छोटी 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े होते होते हर घड़ी पहनले रहेला जूता मोजा मन कर रखली ही अखिए के सोझा गजब जना मार करो ये समाइल बा हनी सिंह लेखा के सिया के स्टाइल बा कैसे हो जाती एकरा से मोर शादी सोचिले हाथ धक माथे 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े होते होते यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े एबी गुप्ता बॉडी सडी बाटे 5 फुट के बहाई बॉडी शानदार लागे चेहरा के लाई चीनी से मिठला के ओ करी आवाज हो निर्मल जोगिस के बा अलग अंदाज हो लोकस ना जब अलग आयो सब टेंशन से कपार मोर पथी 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े होते होते यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े ले ले बाटे बुलेट ये गाड़ी रख सीट करावा के अपन दाढ़ी घूमेला खोल के उ शॉट के बटनिया देख ले वो करा के छोटी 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 यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े होते होते यारवा के जुल्फी बा होते होते हवा में उड़े अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।